बाबा भल सब आज्ञा प्रणाम आज्ञा ये तोरी पाखु तो पळे आस्तिली आज्ञा काली परिवार नहीं श्राद्ध ता पैसाटा दवा पे आस्तिली मु कहली मोर सब अब बाकी तो रहिबनी केबे एटीएम जाइतिली आज्ञा ता मां मोर से एटीएम रो पैसा बाहरला ओहो मनटा भारी कष्ट लागला सर्टिफिकेट लागला मु कहली कथा देछि मथा चुई माने मु तबते पैसाटा देइ दे पैसाटा हेई पारला नै कोन करिया आउ करबे नै बेटी जहाँ जहाँ दरकार नियो आउ कॉफी कॉफी टिके देई था आपण भारी भल लोक आपण दबा लोक मु जानने आपण चिन्ह ये चार थला आज्ञा ये एक हे गला आज्ञा पांच पांच संजळू एकाळे नै देबो दे देबे हेलो एठी लोक भल नो काहाकू बाकी ना देबिनी संपर्क ताबट हां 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 बाकी नाही नाही मु देबिनी काउ आसिल मु संजू गाउछ आस बाकी नाही